समुद्र के पानी लेके आए प्रभु तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार। समुद्र के पानी लेके आए प्रभु तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार। दीन दुखी सोप जहन का दुख तोय दूर करिसला, दुनिया के सोप जीवा से प्यार तोय खूब करिसला। दीन दुखी सोप जहन का दुख तोय दूर करिसला, दुनिया के सोप जीवा से प्यार तोय खूब करिसला। तोर पियर कते सोना, तोर दुलड़ कते बेस रे, तोर पियर कते सोना, तोर दुलड़ कते बेस रे। समुद्र के पानी लेके आए प्रभु तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार। अपन भेड़ मन के तो हरा भरा घास चराई थी, जंगल झाड़ सोबे डाली निरामला पानी पियाई थी। अपन भेड़ मन के तो हरा भरा घास चराई थी, जंगल झाड़ सोबे डाली निरामला पानी पियाई थी। तोर पियर कते सोना, तोर दुलड़ कते बेस रे, तोर पियर कते सोना, तोर दुलड़ कते बेस रे। समुद्र के पानी लेके आए प्रभु तोर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार। मनावा केर क्षमा खाती धरती में यीशु आले, मनावा केर पाप खाती जानी अपन तोरी देले, मनावा केर क्षमा खाती धरती में यीशु आले, मनावा केर पाप खाती जानी अपन तोय देले। तोर पियर कते सोना, तोर दुलड़ कते बेस रे, तोर पियर कते सोना, तोर दुलड़ कते बेस रे। समुद्र के पानी लेके आए प्रभु तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार। समुद्र के पानी लेके आए प्रभु तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार, नदी नला जसन बहे मसीह तोहर प्यार। ठीक सौ बार मन के जय मसीह मोर बर से विशेष करके आज कर ई दिन कर लगिन हमरे प्रभु के धन्यवाद देविला, जगन प्रभु हमरे के तराड़ का मौका दिला। विशेष करके ई जलपाईगुड़ी कर साल बड़ी में मंडली कर ई सभा कर लगिन हमरे प्रभु के धन्यवाद दो थी, और मैं वो मंडली के विशेष करके धन्यवाद दो थो जे मुके आज तोहरे माझे ऐसे प्रभु के वचन से मोके बताए लगिन ऐसे स्वागत कराला है। और आज के दिने मैं अपन खास चर्चा मैं करे लगिन तो मोके उतना ही नहीं खे, लेकिन प्रभु को मैं धन्यवाद देवना जे प्रभु आज मैं ऐसे प्रभु का सेवा कर रहा हूँ। यहाँ तोहरे मन जानबा है, यहाँ भूटान बॉर्डर का नजीक जयगांव नाम का ठाव कर सामने, और यहाँ मैं प्रभु का काम करूँ ना, प्रभु का सेवकाई करूँ ना। और से लगिन प्रभु कर कितना दास मन से भी जे विशेष करके तोरे कर माझे रघु ब्रदर से परिचित हूँ। और एखन प्रभुधन ब्रदर भी मुझे पिछले दिन फोन कर रहे से कर से मैं से और भी थोड़े नजीक आवत हो। तो आज के दिने मोके जखन एतरार का मौका प्रभु को देलक तोहर माझे प्रभु कर वचन के बताए लगिन, प्रभु कर वचन सुनाए लगिन। तो एखन मैं अपन बारे में बगरा कोनो खास कहे लगिन नहीं चाहन, मोके कहे लगिन उतना समय भी नहीं थे। तो से लगिन हमरे सीधे प्रभु कर वचन में हमरे आवा, प्रभु कर वचन में हमरे हुआ पढ़े लगिन जा प्रेरित मन कर काम 10 अध्याय कर 1 से लेके 6 पद तक हमरे पढ़ा। प्रेरित मन कर काम 10 अध्याय कर 1 से लेके 6 पद तक क्यों हर पैर देबा होले थोड़कुन मोके सहायता होता। कैसरिया में कुर्नेलियुस नाम एक मनुष्य था जो इतालियानी नाम पलटन का सूबेदार था। वह भक्त था और अपने सारे घराने समेत परमेश्वर से डरता था और यहूदी लोगों को बहुत दान देता और बराबर परमेश्वर से प्रार्थना करता था। उसने दिन के तीसरे पहर के निकट दर्शन में स्पष्ट रूप से देखा कि परमेश्वर का एक स्वर्गदूत मेरे पास भीतर आकर कहता है कि हे कॉर्नेलियुस। उसने उससे ध्यान से देखा और डांट कर कहा, हे प्रभु क्या है? उसने उससे कहा, तेरी प्रार्थनाएं और तेरी दान स्मरण के लिए परमेश्वर के सामने पहुंची है और अब यफा के मनुष्य भेजकर शमौन को जो पतरस कहलाता है बुलवा ले। वह शमौन चमड़े के धंधा करने वाले के यहाँ पाहुनी है जिसका घर समुद्र के किनार है। जब वह स्वर्गदूत जिसने उससे बातें की थी चला गया तो उसने दो सेवक और जो सेवक के पास उपस्थित रहा करते थे उनमें से एक भक्त सिपाही को बुलाया और उन्हें सब बातें। धन्यवाद। हमरे यहाँ ऐसे देखो थे सुसमाचार सभा में हमारा लगे बहुत बड़का मौका है कि हमरे प्रभु कर वचन के और भी थोड़े कुन खोल के सुनने के लगिन और भी थोड़े कुन बगरा थोड़े कुन कर में ढुके के लगिन कि प्रभु हमार से कैसे गुठिया के लगिन खोजेला, या तो वो प्रभु कर उस सुसमाचार के हमरे हमारे जीवन में कैसे प्राप्त करब, कैसे पावब हमरे मन। तो बहुत बड़ा हमरे मन कर ख्याल, हमरे मन कर विचार असल में दुनिया कर आदमी मन कर जैसे नहीं रहेला जे एगो आदमी कर उद्धार कैसे हुई, एगो आदमी मुक्ति कैसे पावी। तो ई विचार असल में हमरे मन कल की छोटे से जखने हमरे बड़का हुआ थी तो ई दुनिया कर माझे ही दुनिया कर आदमी मन कर माझे हमरे रहिला और वह मन कर माझे रहते हुए उ मन कर विचार के हमरे अपन विचार बनाए ले ही, ना कि प्रभु कर विचार के हमरे अपनाए। प्रभु कर विचार के हमरे कहिया अपना ली होई जे जे मन यहाँ उद्धार पा है से मन जाने के सकबाए कि प्रभु कर विचार के मन कहिया से अपना लाए। प्रभु कर विचार के अपनाए के लगिन हमार लगिन वह दिना एगो मौका होला जेखाने हमरे प्रभु यीशु मसीह के अपन हृदय में अपना ली, से खाने उ प्रभु कर विचार के भी हमरे के अपनाए के लगिन एगो मानला। नहीं तो उधर से आगे सारा दुनिया सारा संसार कर विचार हमारा अपन विचार रहे, कल के हमरे भी उकरे एगो भाग रही, उकरे एगो हिस्सा रही, इस संसारे कर एक ठो हिस्सा रही हमरे मन। तो हमरे सुसमाचार सभा में यह बात के हमरे देखे के लगिन जाब कि एगो आदमी का उद्धार का लगिन का ऐसे बात आवश्यकता हो सकेल, होय का चीज उकर में हो सकेल तबे जाके वो उद्धार पाई होय। एगो आदमी उद्धार पाए के लगिन वो का करी होई, एखन थोड़े कुन हमरे अपने आप में थोड़े कुन ई बात के मनन करे लगिन, थोड़े कुन ई बात के अपने आप में हमरे विचार करे लगिन कि एगो आदमी प्रभु कर उद्धार पाए के लगिन कि मुक्ति पाए के लगिन वो का करी होई। हमरे यहाँ एगो आदमी के देखिला कॉर्नेलियस नाम कर एगो आदमी के हमरे यहाँ देखा थी, वो एगो रोमी नागरिक रहे उगो और सूबेदार रहे के हमरे पढ़ा थी और उकर विषय में हमरे पढ़ी लुगो बहुत एगो भक्त आदमी रहे, सारा परिवार संगे एकले नहीं सारा परिवार संगे उगो परमेश्वर के डरात रहे। परमेश्वर के मतलब उगो रोमी आदमी रहे, अपन रोमी कोनो देवी देवता कर बात ना लगे हिया लिखोला है, लेकिन यहूदी मनकर यहूदी मन कर परमेश्वर के डरात रहे। कितना अच्छा बात है कि नहीं, सच्चे परमेश्वर के डरात रहे। मतलब सच्चे परमेश्वर के डरात रहे, वो झूठा देवी देवता मन के नहीं डरात रहे उगोन, लेकिन सच्चे परमेश्वर के डरात रहे। और हमरे पढ़िला कि उगो आदमी मन के ढेर उगो दान देवत रहे, आदमी मन के ढेर दान देवत रहे उगो। और भी हमरे उकर विषय में पढ़िला कि उगो परमेश्वर से प्रार्थना करत रहे। हमरे अपने आप के जांचो बोले, अपने आप के थोड़े देखो बोले, हमरे ऐसा नहीं क्या, हमरे ऐसा नहीं का। और का इसन हॉल से एगो आदमी मुक्ति पाए सकी, उद्धार पाए सकी, परमेश्वर ठने आवे सकी, इसन होवी हमरे से। लेकिन मैं कहलो हमरे मन ढेर कोई कर विचार इस सांसारिक रीति में एहन या रहे कि कॉर्नेलियस जैसे एगो आदमी होल से तो पक्का वो आदमी तो एकदम मुक्ति पाबे घरे, उद्धार पाबे घरे। कल की इतना भक्त आदमी है, वो भी तू मनकर उतना भगवान मनकर माझे एक जन आदमी सच्चे परमेश्वर के सेवा करेला, सच्चे परमेश्वर के डराएला, सच्चे परमेश्वर के भक्ति करेला, लोग उद्धार नहीं पावी होई, मुक्ति नहीं पाए होई। और वह सवाल के आधार में, वह सवाल के नेव डायल के मोय और एगो दूसरा सवाल पूछबू कि का कॉर्नेलियस मुक्ति पाए रहे? यह सवाल के और दूसरा किस्म से पूछो से का कॉर्नेलियस परमेश्वर कर बेटा रहे? का बात रे मन, परमेश्वर के डरात रहे, अपन पूरा घराना संगे परमेश्वर के डरात रहे, एगो बहुत भक्त आदमी रहे, आदमी मन के दान दक्षिणा देवत रहे, सच्चे परमेश्वर से प्रार्थना करत रहे, परमेश्वर के बेटा रहे उगो। का परमेश्वर के बेटा रहे उगो? हमें थोड़ा ये बात के थोड़ा देखे हमने की जरूरी है कि ये सच में परमेश्वर का बेटा रहे का, इगो उद्धार इगो मुक्ति पाए रहे का, ठीक है। और का हमरे ईसन होल से का हमरे मुक्ति पाओ कोई, ईसन होल से का हमरे उद्धार पाओ कोई, इतना हो नहीं, इकर से भी बगरा देखा और एक कदम और पारे, और एक कदम पारे जाए के हमरे देखिला इस सब करल पछे हमरे पढ़ा थी कि परमेश्वर कर एगो स्वर्गदूत, एगो परमेश्वर कर एगो स्वर्गदूत इकर जगन आला केकर जगन कॉर्नेलियस जन। हमरे के देखी पिछले दिन हमरे ही अपन माझे बेतियात रही कि एथी स्वर्गदूत मन कर डेना होल कह के, हाँ तो डेना से एकदम उड़ के थी, विशेष करके क्रिसमस कर विषय में सुपर बुक में हमरे मोर बेटा मन यहाँ देखे ना टीवी में सुपर बुक के तो क्रिसमस के एगो ये है एगो भाग है सेकर मैं स्वर्गदूत मन के देखाएं तो के देखते हुए आपस में बतियात रही का स्वर्गदूत मन के डेना हुई हुई, हाँ स्वर्गदूत मन के वर देखा है उका डेना है, क्योंकि डेना लगी उके जरूरी है उड़े के लगी, तो इसन क्या बात है, ठीक है वो तो दूसरा बात है। लेकिन मैं ये कहा तो कि एगो स्वर्गदूत के भी एगो देख रहे, देखिए हमरे भी नहीं देखी, लेकिन ये कॉर्नेलियस को स्वर्गदूत के भी देखे। एखन बताओ का उगो उद्धार पाए होई, का ई कॉर्नेलियस मुक्ति पाए होई? अब देखा स्वर्गदूत कर का कहना रहे, हमरे और एक बार पढ़ा ये स्वर्गदूत का ये थी कॉर्नेलियस के स्वर्गदूत को का कहेला। ओके 6 पद के और एक बार पढ़ा हमरे मन 6 पद के। वो शमौन चमड़े के धंधा करने वाले के यहाँ पाहुना है, जिसका घर समुद्र के किनारे है। और आगे भी हाँ तो उतरे उतरे है। हाँ मैं इंग्लिश में थोड़े गुण और भी ऐसे ना है कि तोय जाए के उके बोलाओ और उगो आए के तो के कही कि तोहरे मन के का करना है, इसे ना है। शायद दूसरा कोनो हिंदी बाइबल में दूसरा कोनो वर्शन में ऐसे हो सकेला कि ई 6 पद में आखिरी में ऐसे लिखोला है कि उगो तो के बताई, ई सिमोन पतरस को आए के तो के बताई कि तो के का करना है। इतना कुछ कारण कर बाद में भी का उद्धार नहीं पाए, मुक्ति नहीं पाए। थोड़ो गुण हमरे के थोड़ो गुण परमेश्वर के वचन से मैं थोड़ो गुण हिने हुने परमेश्वर के वचन से मैं तोरन के और भी ऐसे बता के लेकिन खोजत हो कि देखा हमरे यहाँ ऐसे देखा थी कि कॉर्नेलियस जैसे एक आदमी तो हमरे खुद अपने आप के जांचल से हमरे अपने आप के नहीं पाओ, ठीक है, हमरे खुद अपने आप के जांचल से हमरे नहीं पाओ कि हमरे भक्त ही कि परमेश्वर के हमरे ऐसे डराइल होई कि हमरे दान दक्षिणा देवे, लेकिन हमर दान का इतना आहे तब तो देवो रहे पड़ी नहीं पहले, उकर बाद में और हमरे परमेश्वर से सब बेरा ऐसा प्रार्थना करत रहे के परमेश्वर से सब बेरा प्रार्थना करत रहे। हमरे ऐसा परमेश्वर से सब बेरा प्रार्थना करे गला हमरे आही का तो ई सब हमरे नहीं होते हुए। और हमरे यहाँ ऐसा देखो थी एक जन यहाँ परमेश्वर कर धीरे परमेश्वर कर नजीक इतना सब कुछ पाते हुए भी का ये उद्धार पाए रहे। और इसन एगो आदमी अगर इसन होवल से का उगो उद्धार पावी होई। हमरे एक दुठो वचन हमरे पढ़े के लगिन इस समय में जरूरी है। इस समय हमरे आए के पढ़ा मार्कुस का सुसमाचार 10 अध्याय में। अब मार्कुस का सुसमाचार 10 अध्याय में मरकुस के सुसमाचार आवा 10 अध्याय में और हुआ 18-19 पद के पढ़ा 18-19 के। यीशु ने उससे कहा, तू जो मुझे उत्तम क्यों कहता है? कोई उत्तम नहीं, केवल एक, अर्थात परमेश्वर। तू आज्ञाओं को तो जानता है, हत्या ना करना, व्यभिचार ना करना, चोरी ना करना, झूठी गवाही ना देना, छल ना करना, अपने पिता और अपनी माता का आदर करना। और हमरे यहाँ देखा थी एक जन आदमी हमार प्रभु यीशु मसीह जगन एकदम कूद के आवेला और कूद के आए के ऊपर जगन के गोड़ लागत है, उके ऐसन ठड़ाई के नहीं बितियात है, एकदम ठेवना में उके गोड़ लगते हुए उकर से बितियात है, प्रभु मैं आनंद जीवन पाए लगिन, उद्धार पाए लगिन, मुक्ति पाए लगिन, मैं का करबू? तो प्रभु कर जवाब का रहे, तो व्यवस्था के जानिस ला, तो यहूदी है किस, तो व्यवस्था के जानिस ला। हाँ कि हुआ का लिखोला है कि तो का तो व्यभिचार ना करबे, तो हत्या ना करबे, तो चोरी ना करबे, झूठ नहीं बोलबे, माँ बाप के आदर करबे, तो ये सब तो करबे। तो ये आदमी कर जवाब हमार प्रभु यीशु के का रहे 20 पद में का रहे 20 पद के पढ़ दो दादा। उसने उससे कहा, हे गुरु, इन सबको मैं लड़कपन से मानता आया हूँ। हाँ, और 21 कर भी पहला वाक्य, 21 कर भी पहला वाक्य। यीशु ने उस पर दृष्टि करके उससे प्रेम किया और उससे कहा, तुझ में एक बात की घटी है। बस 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 बस, बहुत बहुत धन्यवाद। हमने देखा थे यहाँ एगो आदमी के प्रभु यीशु मसीह का दगन एकदम कितना विनम्रता कर साथ में, विनम्रता से अलग प्रभु यीशु मसीह जगन ठेवना टेक के उके कहा थे, हे प्रभु मैं आनंद जीवन पाए लेकिन क्या कर। प्रभु यीशु मसीह जगन ढेर कोई सवाल जवाब पूछे के लेकिन आवत रहे जात रहे ऐसे खाने से समय में। और हमरे बहुत जनकर विषय में पढ़ीला कि उ मन प्रभु यीशु मसीह के उके परीक्षा करे के लगे आवत रहा है, उके ठाके के लगे आवत रहा है, उके फंसाए के लगे आवत रहा है। अब एखन म तोहरे मन के पूछबू का ई आदमी ई छोड़ा, असल में ई छोड़ा प्रभु यीशु मसीह के कोनो नियर फंसाए के लगे नहीं रहेगा, प्रभु यीशु के फंसाए के लगे नहीं रहेगा, नहीं आए रहे, एकदम सच्चे मन से वो प्रभु यीशु कर जगह नहीं रहे और उनके कहा थे, प्रभु आनंद जीवन पाए के लगे मैं का कर। कितना व्याकुल रहे, चिंतित रहे, दुखी रहे, मैं इतना सब कुछ करत होल भी काले कोनो चीज तो ऐसा घटिया है, कोनो चीज मोर जीवन में ऐसा कमी है, का चीज है कि उके पता नहीं, वो नहीं जाना थे। लेकिन एगो गुरु है जेकर विषय में मैं सुनो ना, ढेर कोई उकर पीछे चले ना, ढेर कोई उकर पीछे जाए ना, चल मैं उखे आज पूछबू के हमरे सन देखिला एक दिन शायद उकरे घर कर डहार से जात रहे होई प्रभु यीशु, तो वो भी कूद के गला उकर जगन, हां आगे बढ़ से शायद छेके नियर एकदम आए के उकर जगन एकदम ठेवना टेक देलक और प्रभु मैं आनंद जीवन पाए के लेकिन का करबू मैं। तो उकर बाद में प्रभु कहला तो व्यवस्था जानिसला, व्यवस्था के पालन कर, व्यवस्था के पालन कर। और ई छोड़ा कर जवाब प्रभु यीशु के का रहे, वो कहा थे प्रभु ये तुम छोटे से मानते हो तो तुम छोटे से। अब अखन तोरे बताओ उगो झूठ बोलत रहे या सच बोलत रहे होई, थोड़े तोरे सोचा प्रभु यीशु मसीह के उके इकर जवाब सुन के प्रभु यीशु मसीह के हमरे थोड़े प्रभु यीशु मसीह के देखा, इकर जवाब सुन के प्रभु यीशु मसीह क्या करला, हमरे पढ़ीला प्रभु यीशु मसीह के देख के प्रेम करला के। 21 पद में हमने देखा थी नहीं, प्रभु यीशु मसीह उके देख के प्रेम करला। इकर मतलब वो झूठ बोलत रहे होई ना, ना ना वो झूठ नहीं बोलत रहे, व्यवस्था तो मानते बात रहे। प्रभु यीशु के को बात कर कमी है के हमरे देखिला व्यवस्था पूरा करल से, व्यवस्था कर अनुसार चल से, धर्म कर अनुसार चल से, विनती प्रार्थना करल से, बाइबल पढ़ल से, गिरजा एकदम लगातार रहल से उद्धार होवी का। हमनी कर एखन कर मंडली लली, एखन कर चर्च लली का है कि हमरे आदमी के सुसमाचार भी बताइला और कभी कभी उमन अगर उद्धार नहीं पाए रहे हॉल भी उमन के हमरे चर्च में बोलाइला कि हर बड़ा भक्ति के साथ में उमन बाइबल मन भी पढ़े ना, प्रार्थना मन भी करे ना और गिरजा में भी बराबर उमन आवे ना, नहीं उमन उद्धार पा है होई। हमरे यहाँ एक जन के देखा थी का चीज में कमी रहे उकर, मतलब व्यवस्था पालन करे में कैसे का कमी रहे उकर। प्रभु मैं के तो छोट मन के तो ये जितना व्यवस्था के तो मैं छोटे से पालन करते हुआ तो कितना सुंदर बात ना लगे हमरे से नहीं का। हमरे और एक बार अपने आप के देखे के लगिन जांचे के लगिन हमर के दरकार मैं सोचो ना ऐसे कि का हमरे ऐसे ई छोड़ा कर जैसे नहीं कि व्यवस्था के पालन करे वाला, लेकिन मैं इतने और एगो चेतावनी हमरे के हमर प्रभु देवेला कि इस सारा व्यवस्था पालन करलो से हो हमने कर मुक्ति, हमने कर उद्धार कर से संभव नहीं खे। प्रभु यीशु के हेला तभी तोर में कमी है। इसका मतलब सारा व्यवस्था पालन करलो से हो होए कला बात ना लगे, मुक्ति उद्धार कर उकर से कोनो संबंध नहीं खे। मैं ऐसा हमरे कर मुक्ति, हमरे कर उद्धार कर ई व्यवस्था पालन करे कि धर्म कर्म करे कि दान धर्म करे। यहाँ तो लोग की वो कॉर्नेलियस कर जैसे स्वर्ग राइज करे एगो स्वर्गदूत के, वो भी देखा स्वर्गदूत हमने जखन कहिला दूत प्रभु कर दूत या स्वर्ग कर दूत मन के हमने जखन कहिला, हमने देखिए शैतान भी एगो दूत होते, शैतान भी एगो दूत होते। तो ई कोनो शैतानी दूत के तो ई कॉर्नेलियस को नहीं देख रहे हैं, कॉर्नेलियस तो प्रभु करेगो परमेश्वर करेगो स्वर्गदूत के देख रहे, स्वर्गदूत के हो देख लो से होई क्या मुक्ति, होई क्या उद्धार। आदिमन तो कहे ना मैं तो के ऐसन मन ऐसन मतलब बोल बम जाए ना, एखन बोल बम के समय रहे कल परसों तीर्थ यात्रा जाए ना, हाँ कोनो पहाड़ में पर्वत में नदी में नाला में तीर्थ यात्रा करे के लिए जाए ना, तपस्या करे के लिए जाए ना कि वहां परमेश्वर उनके भेंट हुई हो, यहाँ परमेश्वर मन के भेंट हुई हो, मतलब अपने आप के दुख देते हुए अपने आप के ताड़ना दे। तो हमरे ऐसा देखिला कि ई दुनिया में आदमी मन सोचे ना कि का मुक्ति पावे लगिन कि उद्धार पावे लगिन, उद्धार पावे लगिन, मुक्ति पावे लगिन, हमरे के का करे के पड़ी कि अगर हमार जगह ना है होले दान दक्षिणा करे के पड़ी, अगर नहीं के होल भी हमरे के धर्म का डहार में एकदम धर्म से धार्मिकता से हमरे के चले के पड़ी कि हमरे कभी कभी ऐसा देखो कि अगर वो भी नहीं के होले अपने आप के पूरा कष्ट दे पड़ी, अपने आप के पूरा दुख दे से परमेश्वर थोड़े कुन रिजी होए काले कि इतना पाप करी नहीं तो पाप के काटे के लगिन तो कोनो तो ऐसा करे का है कि मन कर मकसद पछतावा करे, अपने आप के कटाए के माराए के भगवान के खुशी करे जेकर से कि वो मोर दुख से वो थोड़ी खुशी हो। हमरे तो देखिला नहीं तो कोनो कोनो गरी छोवा मन कांदे ना माय बाप के कोनो चीज, माय बाप से कोनो चीज लागी होले छोवा मन उके कैसन कैसन मन के भेटे कांदमाय हले मांगल से कोनो कोनो गरी माय बाप नहीं देवे ना तो से लगिन के कांद के मांग पाए, कांद के मांग पाए तो कांदल से तो माय बाप मन भी थोड़े गुण मन कर भी मन कुहेक जाएला, ठीक है बेटा ले तो हां ठीक है बेटा ले तो के उके दे देवे ना। तो हमरे हमरे हमार परमेश्वर के का उसन सोचिला कि हमार कांदल से उगो मान जाई, हमार दुख होल से उगो हमार मुक्ति कर लगे उगो काम कर दी के हमरे हमरे हमार परमेश्वर के कैसे सोची हमरे मन कि हमार चलाल से उगो चल जाई, हमरे मन के जैसे चाह उसने चला, उगो का हमार नौकर है के, उगो का हमरे कर यहाँ जुगाड़ी है के, उगो नहीं नहीं लगे हमार कोनो करल से भी के हमार परमेश्वर के असल में हमार मतलब मो कबू उद्धार नहीं पावल बनकर कोनो करले से भी परमेश्वर के उकर से कोनो फर्क पड़े वाला नहीं लागे, नहीं लागे। तो हमरे एखन देखत रहे जैसे वो धनी धनी छोड़ा कर विषय में प्रभु यीशु मसीह के दगनाय के पूछेला कि प्रभु मैं अनंत जीवन पाए के कर, सब कुछ रहे उगो, धनी भी रहे उगो, उकर विषय में पढ़ीला धनी भी रहे, पैसा भी रहे, शायद दान दक्षिणा भी करत रहे, लेकिन तभी भी उद्धार मुक्ति नहीं पाए रहे। और ना ही यहाँ कॉर्नेलियस के देखिला उगो सब किस्म से सब किस्म के परमेश्वर के रिझुआत रहे, परमेश्वर के खुशी करत रहे, प्रार्थना करत रहे, दान धर्म करत रहे, भक्त रहे और अपन और भी काबू एकले नहीं लेकिन गोटा परिवार संगे परमेश्वर के डरात रहे। कोनो कोनो रही मैं यहाँ मंडली में बताओ ना कि हमरे अगर प्रभु के डहार में होल हो एकले ही ठीक हमनी के मतलब आसान है, इजी है, लेकिन परिवार के सांघे लेके चले या तो प्रभु कर दास मन मंडली के सांघे लेके चले, अपन सांघे मतलब अपन अपने मन कितना रेस हिट होता है। जैसे इसन काबू में कोनो प्रतियोगिता में जैसे एक जन कूदे लायक तो उ अपन स्पीड में दूसरा मन के भी लेके जाए। अगर एगो परिवार कर मुखिया है के बोले अपन परिवार के अपन संगे अपन स्पीड में लेके जाए कि तो अगर मंडली कर अगुआ है के बोले मंडली के अपन लेवल में उगो प्रभु बटे लेके जाए, इतना आसान बनेगी। हाँ, लेकिन कोर्नेलियस के हमरे यहाँ देखो थी ईसन एगो आदमी जे अपने एकल नहीं लेकिन अपन परिवार के भी अपन संगे संगे परमेश्वर का डर भय और भक्ति में उगो लेगत रहे, लेकिन तभी भी का उगो उद्धार पाए रहे। और एगो वचन हमरे पढ़े के लगिन इस समय में हमरे के जरूरी होगी आवा मत्ती का सुसमाचार 7 अध्याय में, मत्ती का सुसमाचार 7 अध्याय में आवा और हुआ हमरे 21-22 पद के पढ़ा हमरे मन मत्ती का सुसमाचार 7 अध्याय। जो मुझसे हे प्रभु कहता है उनमें से हर एक स्वर्ग के राज्य में प्रवेश ना करेगा, परंतु वही जो मेरे स्वर्गीय पिता की इच्छा पर चलता है। उस दिन बहु तेरे मुझसे कहेंगे, हे प्रभु, क्या हमने तेरे नाम से भविष्यवाणी नहीं की और तेरे नाम से दुष्ट आत्माओं को नहीं निकाला और तेरे नाम से बहुत अचंभे के काम नहीं किए। 23 भी भाई, 23 भी। तब उसने उनसे खुलकर तब मैं उनसे खुलकर कह दूंगा कि मैंने तुमको कभी नहीं जाना, हे कुकर्मी करने वाले मेरे पास से चले जाओ। हे कुकर्म करने वाले के मन के कहा थे, के मन के कहा थे प्रभु यीशु को हिया? हाँ, प्रभु यीशु मसीह कर नाम से भविष्यवाणी करे गोला मन के, प्रभु यीशु मसीह कर नाम से भूत भोगवाए गोला मन के, प्रभु यीशु मसीह कर नाम से अचरज कर काम करे गोला मन के, चंगाई कर काम करे गोला मन के, प्रार्थना करे गोला मन के, बाइबल पढ़े गोला मन के, गिरजा जाए गोला मन के कहा थे प्रभु यीशु? कहा के कहा थे प्रभु यीशु? अपने आप के कहा, अपने आप के कहा। मो तो यहाँ नहीं सुनबू तो सब म्यूट आ मजा ना तो, लेकिन ये सवाल जे मैं ऐसा कहा तो से हमरे अपने आप के पूछना है कि कहा थे प्रभु यीशु? मिसान मन के कहा थे मोसन काबू मिसान मन के काले कि प्रभु यीशु का नाम से के हर भूत के भोगवाइला पास्टर मन, मिसान पास्टर मान के एक लगिन लाज लागेल। मो तो काबू मो खुद पास्टर है को मो काबू मन। हाँ, और हमरे यहाँ देखिल प्रभु यीशु कर नाम से के हर अचरज कर काम करेला मिसान मान, हिंदू मन नहीं। और प्रभु यीशु कर नाम से केहर हिया अगमबानी कर भविष्यवाणी करेला, केहर करेला? दूसरा मन करे ना, नहीं करे। बहुत भक्तमान मिसान मन करे ना, मिसान मन प्रभु करबा ईसन होए कला है, ईसन होए कला है। अच्छा है के ठीक है, आता होवी होल तो बेसे बात है के, लेकिन हम ऐसे देखिला प्रभु यीशु मसीह उनके का कहते इस सब काम के विषय में का कहते हैं? कुकर्म कर काम करे वाला मन, कुकर्म कर काम करे वाला मन, मोर से दूर मत और उनके कहियो नहीं चाहिए। ये तो असल में प्रभु को न्याय कर दिन में काहे वाला है, जेखाने हमरे सोबर वहाँ स्वर्ग में प्रभु कर दया से अगर हमरे सोबे और उद्धार पाए होले, प्रभु हमरे के दया करो सोबे और उद्धार पाए हो होप होई। और अगर दूसरा मन भी अगर सुनो था जे उद्धार नहीं पाए होले, यह बात मैं क्या नहीं हो तो जेखाने स्वर्ग में जाब सेखाने प्रभु को जेखाने और मन के जेखाने न्याय करी, जीवन उद्धार नहीं पाए से मन के न्याय करी मिसान मन, अपने आप के जे मिसान कहेला, अपने आप के जे प्रभु कर बेटा बेटी कहेला से मन के प्रभु को न्याय करी। और उ मन प्रभु जगन तर्क दे पाए, प्रभु जगन वकालत कर पाए अपने आप के वकालत कर। वकील में हमने देखिल नहीं दुई जन वकील लड़े ना, ए एगो ठीक है एगो नहीं ठीक नहीं है, हाँ एगो ऐसा कह रहे सबूत दिया है, तो यहाँ अपन सबूत देवे के लायक आदमी देख प्रभु तोर नाम में हमरे प्रार्थना कर रही, तोर नाम में हमरे बाइबल पढ़त रही, तोर नाम में हमरे भूत भगवत रही, तोर नाम में हमरे मन का कोनो नहीं करत रही, तोर नाम में केकर नाम में, तोर नाम में प्रभु। और प्रभु मन के कहा कि कुकर्म करे गोला मन, कुकर्म कर काम करे गोला मन, मर्दान से भगाइया। बहुत का कबू अपने आप के एगो धोखा में रखे करेगो अवस्था के हमने देखिला, जिमन एकदम भक्ति से जाए ना, जिमन एकदम धर्म कर काम में ऐसा होके के जाए ना, और काबू में वो काम कर ऊपर भरोसा करे ना, लेकिन प्रभु ऊपर नहीं, प्रभु यीशु कर ऊपर नहीं, अपन भक्तिमय जीवन कर ऊपर, अपन धर्म कर काम कर ऊपर, अपन दान कर ऊपर भरोसा करे ना, लेकिन प्रभु यीशु कर ऊपर नहीं। और प्रभु यीशु मसीह उमन के कहे लायके कि उमन के कहे लायके कि हे कुकर्म कर काम करे वाला मन, काले कि प्रभु यीशु मसीह कर बिना हम सोभे का हर वचन हमने पढ़ा यशायाह अगमवक्ता किताब कर 64 अध्याय में 6 पर 64 कर 6 यशायाह अगमवक्ता, अच्छा 64 कर 6। हम तो सब के सब अशुद्ध मनुष्य के से और हमारे धर्म के काम सब के सब मैले चितड़ों के समान है। हम हाँ, सब हाँ, के हाँ, सब बस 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 हमरे मन सो भर अशुद्ध मनुष्य से और हमरे कर का काम, हमरे कर का काम धर्म कर काम मैला चेथरा मैला लेदरा निया रहे के कहते हैं यहाँ। हमने कर पाप काम मन कर विषय में नहीं कहा है, हमने कर जितना पाप काम तो मैला लेदरा है मैला चेथरा है के नहीं कहा थे यहाँ। का काम कहा थे यहाँ, हमने कर धर्म कर काम, हमरे कर धर्म कर काम मैला लेदरा नियर मैला चेथरा नियर। और मैला तो बहुत ये तो का कहूं मैं घाव कर पीप से भिंजल वो लेदरा कर विषय में है के यहाँ, घाव कर पीप से भिंजल लेदरा कर विषय में है के यहाँ। और ई हमरे कर धर्म कर काम तो ऐसा ना है के को छूखो मन नहीं करे, के को देखो मन नहीं करे, देखले से के घिना में उल्टी आए जाए, हाँ देखले से छुए तो बहुत दूर कर बात। एखन हमरे हिया वापस अपन अपन ई में समय उतना ज्यादा नहीं है मोर जगन 10 अध्याय प्रेरित मन कर काम 10 अध्याय में जहां प्रभु कर ई स्वर्गदूत को असल में ई कॉर्नेलियस के कहा थे कि तो जाके सिमोन के बोला और तो के का करे चाहिए, ई सिमोन पतरस गो तो के आए के बताई। और एखन हमरे 10 अध्याय में आए के हमरे यहाँ एक ठो वचन पढ़ब, ई पतरस गो आए के ई मन के का कहेला के ओकर 43 पद के भी हमरे पढ़ब, 43 पद के भी 10 कर 43 प्रेरित मन कर काम 10 कर 43 पद। उसकी सब भविष्यवक्ता गवाही देते हैं कि जो कोई उस पर विश्वास करेगा उसको उसके नाम के द्वारा पापों की क्षमा मिलेगी। आमीन। बहुत बहुत धन्यवाद, प्रभु कर बड़ाई हो। ई प्रभु कर दास प्रभु कर चेला पतरस ही आए के ईमन के का कहा थे, ओहे प्रभु यीशु मसीह कर जितना अगम वक्ता मन गवाही देवे ना कि इकरे नाम कर द्वारा जे कोई कर पर विश्वास कर इकरे नाम कर द्वारा पाप कर क्षमा मिली। कॉर्नेलियस पाप कर क्षमा नहीं पाइस तो है, धर्म करिसला, प्रार्थना करिसला, दान भी करिसला, परमेश्वर के डराइसला, लेकिन पाप क्षमा नहीं पाइस तो है। तो के पाप क्षमा दरकार है वो हमर प्रभु यीशु मसीह के नाम से मिली, जेकर विषय में सारा अगम वक्ता मन गवाही देवे ना। देखा परमेश्वर कर मेमना कि परमेश्वर कर वो मेमना पठरू जेकर द्वारा जे हमार पाप के बोई के ले गेला के हमरे पढ़िला वो यूहन्ना अगमवक्ता गवाही देवेला, यूहन्ना वो बपतिस्मा देला वो अगमवक्ता गवाही देवेला। देखा परमेश्वर कर मेमना। उपटरू जे गो हमर पाप के बोई के लेके जाएला। एखन हिया हमरे वहे पता थी पतरस को कहे लागे कि वह प्रभु यीशु कर गवाही जितना अगम वक्ता मन देवे ना और कहे ना कि इकरे नाम कर द्वारा हमरे के पाप कर क्षमा भेटाएला। अरे धर्म कर्म करल से काले पाप क्षमा नहीं भेटाल होय, काले मुक्ति नहीं भेटाल होय, काले हमरे परमेश्वर बेटा बेटी होय लगे नहीं सकिल होय। हमरे तो जेखन देखा और भी सन काइनोठो बचन ऐसन हमरे के पढ़े लगे ना है कि व्यवस्था असल में परमेश्वर को देवला काले होय। पुराना नियम में हमरे व्यवस्था देखी थोड़े को नखन और थोड़े को भीतरे थोड़े को ढुके लगे, हमारे ज्यादा समय तो नहीं कि 5 मिनट है। फल भी व्यवस्था असल में रोमी मनकर पत्री 3:19 में पढ़ीला, व्यवस्था कर द्वारा पाप के चिन्हिला हमरे मन, व्यवस्था कर द्वारा हमरे पाप के चिन्हिला। व्यवस्था कर कोनो काम नहीं है, व्यवस्था हमरे के चिन्हाला कि देखा ई लालच करे पाप है के, देखा ई परमेश्वर के छोड़ के दूसरा कोई मूर्ति बनाए पाप है के। व्यवस्था हमरे के बताएला सिखाएला पाप का है के, से के हमरे के चिन्हवाएला। उगो व्यवस्था कर काम वो है के व्यवस्था के द्वारा या तो धर्म कर्म के द्वारा हमरे अपने आप के धर्मी गिनाए लगिन नहीं सकत से लगिन। वह रोमी मन के पत्री 3 अध्याय कर हुआ 28 पद में प्रेरित पौलुस गो सब बात कर अंत करते हुए कहा थे से लेकिन हमरे हे समझीला कि एगो व्यक्ति एगो आदमी व्यवस्था कर काम से नहीं पाहे विश्वास कर द्वारा धर्मी गिनल जाए। विश्वास कर काम, विश्वास कर द्वारा, विश्वास कर व्यवस्था कर काम से नहीं, व्यवस्था कर काम मतलब धर्म कर काम। आजकल कर आदमी मन कर भाषा में पुरना समय कर भाषा में बाइबल लिखोला है से, लेकिन व्यवस्था कर काम हमें पढ़े, लेकिन व्यवस्था कर काम जे हमरे पढ़ीला हमरे एखन देखो धर्म करम कर काम जे लेकिन हमरे मत्ती कर समाचार 7 अध्याय में पढ़त रही हमरे मन तोर नाम से प्रार्थना कर रही प्रभु, तोर नाम से भूत भगवा रही, तोर नाम से चंगाई कर रही, तोर नाम से हमरे इसन कर रही उसन कर रही, वो सब धर्म कर काम, वो सब धर्म कर काम। जे नियर वो धनी छोड़ा को कहा रे प्रभु यीशु मसीह के, प्रभु ये व्यवस्था सब के तुम छोटे से मानते आवत हो, ये व्यवस्था कर काम, ये धर्म कर काम। हाँ, अपने आप के चोट दे के कष्ट दे के दान धर्म करे वो व्यवस्था कर काम, ये धर्म कर काम। प्रभु का कहल ये सब तो महिला लेदरा के, मेला लेदरा के। प्रेरित पौलुस भी कहला कि व्यवस्था कर द्वारा जे धार्मिकता मोर जगह ऐसे के तो मोर महिला कचरा मत सोचो ना, प्रभु यीशु मसीह के द्वारा मिले कला वो धार्मिकता कर बदले, वो धार्मिकता मके लागी गई। प्रेरित पौलुस फिलिप्पी का 3 अध्याय का 9 पद में कि व्यवस्था से मिले कला ये धार्मिकता कि के मोय महिला गुण सोचो ना, असल में इसे नहीं के उकर भाषा हुआ, इसे नहीं उकर भाषा है, इके मोय इसन सोचो ना, महिला सोचो ना, प्रभु यीशु मसीह कर वो धार्मिकता पावे के लागे। देखा से लगिन में कहलो कि ई तो कोनो प्रभु यीशु मसीह हमार कोनो गंदा काम कर बारे में नहीं कहते, कोनो पाप काम कर बारे में नहीं कहते। वचन में हमरे के पाप काम तो इसन महिला है, हमरे कर पाप काम तो एकदम गंदा है नहीं कहते, हमरे कर धर्म कर काम के इसन कहते, ताकि हमरे हमार काम कर ऊपर भरोसा नहीं करते, प्रभु यीशु मसीह कर काम कर ऊपर विश्वास करब, प्रभु यीशु मसीह जे क्रूस काट में मर गेला उकर काम कर ऊपर विश्वास करब, और वो विश्वास कर द्वारा हमरे ई बड़का मुक्ति ई उद्धार हमरे पा सकब विश्वास कर द्वारा। और कोनो काम नहीं, और कोनो काम नहीं है, और कोनो काम परमेश्वर हमरे के नहीं आया मुक्ति पाए लगे उद्धार पाए। कितना बड़का मौका, कितना बड़का आशीष परमेश्वर हमरे के करला कि हमरे के कोनो ठाव में जाए के नहीं है, हमरे के कोनो 50 केजी कर बोरा के बोकिंग नहीं है, वजन हमरे के बोकिंग नहीं है, कि हमरे के कोनो गरीब दुखी ही होल भी चाहे धनी ही होल भी केको हमरे पैसा दे के हमरे धर्म कमाए हमरे के नहीं है, हमरे धर्म कमाए के मुक्ति पावे नहीं है। मुक्ति तो परमेश्वर का दान है के, क्योंकि विश्वास के द्वारा अनुग्रह से विश्वास के द्वारा तुम्हारा उद्धार हुआ है, और ये तुम्हारे धर्म के काम के अनुसार नहीं परंतु परमेश्वर का वरदान है के परमेश्वर का वरदान है हमरे के लेकिन वो परमेश्वर का वरदान के वो भी एकदम एकदम हमरे के सथिया में कोनो पैसा दे के नहीं, कोनो धर्म कर्म करके नहीं, परमेश्वर से बर से मिले कोला ई दान। हमरे देखिल कोर्नेलियुस जे इतना दिन से ओगेर के रहे, मैं का वो ओगेर के रहे, वो दान के पावे के परमेश्वर के ई वरदान के पावे के, ये मुक्ति कर दान के पावे गनी, ये उद्धार कर दान के पावे गनी। जेके ओ गेर के उगो सब किस्म का धर्म शरम तो कराते रहे, लेकिन धर्म कर काम से परमेश्वर के कोनो कोनो मतलब नहीं रहे, कोनो संबंध नहीं रहे, कोनो नहीं रहे। से लेकिन परमेश्वर गो अपन स्वर्गदूत के भेजेला कि तो इतना जे कोनो कराते ये सब फालतू हो जाए, ये सब एकदम बेकामा हो जाए। से लेकिन तो पहले जाके सिमोन के बोला और उनका मुख से का कहना है के तो सुन, उकर बाद में ये सब तोर काम काम कर होगी। हमार लगे कितना बड़का मौका हमार परमेश्वर हमें के दिला। आज हमरे प्रभु यीशु मसीह में विश्वास करके उकर क्रूस मृत्यु में हमरे विश्वास करके जो उद्धार पाली होले, हमरे के थोड़े कुन काम भी हमार लगे परमेश्वर के सामने बहुत बड़का है, बहुत बड़का है। लेकिन अगर हमरे उद्धार नहीं पाई होले, हमें के बहुत बड़का काम भी परमेश्वर के सामने बहुत मैला है, याद रखो हमरे मन से। लेकिन ये मुक्ति ये उद्धार अगर हमरे पाई, अगर हमरे नहीं पाई होले, आई छे प्रभु यीशु मसीह कर गोड़ तरह के प्रभु यीशु मसीह कर उ काम में हमरे विश्वास करा, प्रभु मोर पाप कर लगिन तो क्रूस काट में मर गेले, मोर विश्वास करो ना, मोर पर दया कर, मोके माफी कर प्रभु, मोर हृदय में आए के तो डेरा कर, जहां शैतान को आए सके उके खुदाई के तो हिया डेरा कर प्रभु, मोके तोर बेटा बनाओ। इतना कुन काल से हमार लगिन उद्धार है, हमार लगिन मुक्ति है। और हमरे जे कोई उद्धार पाए, हमरे जे कोई उद्धार पाए से मन लगिन बहुत बड़का मौका है हमरे उकर उसने सेवा करे। लेकिन जैसन जैसन कॉर्नेलियस अपन सारा घराना समेत करते हो सकल, हमरे दान कर नहीं सका कोई, हो सकेला हमरे दान कर नहीं सका कोई, अगर हमारे जन पैसा कौड़ी नहीं के होले हमरे दान कर नहीं सका। लेकिन बाकी जे उगो करते परमेश्वर के अपन परिवार संगे उगो डराते है, परमेश्वर के सच्चे परमेश्वर के उगो अपन परिवार संगे डराते, भक्ति से जीवन बिताते और परमेश्वर से सब बेरा प्रार्थना करत रहे। हमरे का करीला आज हमरे जात उद्धार पवैया मन भी उद्धार नहीं पाए हैं से मन भी, और अपने आप के धोखा में रखल मिसान मन भी, नाम कर मिसान मन भी अपने आप के हमरे जांचते हुए परमेश्वर के वचन से हमरे अपने आप के जांचो और वो परमेश्वर के सामने अपने आप के देखो हमरे कौन अवस्था में है और कहाँ हमरे के आगे हमरे के अपन कदम के रखना है। प्रभु हमरे के सबके सहायता करो, मदद करो। ये कॉर्नेलियस का जीवन हमारे लगिन बहुत बड़का उदाहरण भी बनो, एगो चेतावनी भी बनो, जे कि चेतावनी बनो, जे कि हमरे अगर कोनो काम से भी हमारे उद्धार नहीं के और हमारे लगिन एगो उदाहरण बनो कि हमरे उद्धार पाली होले उकर डहार में हमरे चले के। प्रभु हमरे के सबके आशीष करो, उकर अनुग्रह।